मैदान लागल बा, सारे मैदान लागल बा तारा हमारा तरह ओकरा चूतर पर मारला से मैदान उतर जाई। तो का हाल बा भाई लोग, ठीक बानू? आज अपन अपन मोबाइल सरफ से धो लियो, काहे से कि एगो गायक मोबाइले में होग देले बा। हम ओकर ऊ पे लाइक कइले बानी कि रउआ के वीडियो में पता चली। और गायक पहले बहुत बड़ा स्टार रहे। उससे पहले आप लोग हमारे चैनल पर नया बार तो चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन के दबाओ, ताकि हम ऐसे रोज़ एगो नया फनी रोस्ट वीडियो डाले नी रउआ सबके खातिर, इंटरटेन खातिर। और चली लेके चलो तानी कैसे ऊ गायक मोबाइले में हॉग देले बा। चली रउआ सबके बताओ तानी। का कहता रो, एक हाली औरी बतैब। मैदान लागल बा, सारे मैदान लागल बा तारा हमारा तरह ओकरा चूतर पर मारला से मैदान उतर जाई। रे बाप रे, सारवा हमारा के पागल कर दी रे। सारे इ तोरा बाप के मैदान खाना हो कि बार बार कहता रे। सारे घर में लड़ पेलम साले सब तोहर मैदान सुटका देम। साला जो मैदान के जो सारे मैदान के आओ तो गई है। फौजी हम बतावा तनी सरवा ई मुंह काहे ऐसन बनैले बा। ई सारे के लागल बा मैदान, आ तैका देर आउर रोक लेबू नु तो तारा सरिये पे हग दी सरवा। ऐसे जान बोला हमके आग लगल बा। तो ए भौजी तू साफे लड़चिया के हो। ऊ बेचारा बार बार कहता कि जाए तो हमके मैदान लागल बा, आ तू कहतारू कि हमारा दिल पर चोट आन लागल बा। और बेसरवा आई नु तो तोरा के पटक के ऊ पेलाई करी कि ताहार एकदम बड़ी कचरी निकाल दी सरवा। न तो जल्दी जाए दो। जान हमके बोला ए हो जान हमके जाए दो मैदान लागल बा। ए हो जान हमके जाए दो मैदान लागल बा। सच ए भैया, ई भौजी बिया नु बड़ी थुथुर बिया। ई ऐसे ना माने कि तहरा मैदान लागल बा। एक काम करो, एकरा मुहावा में हग दो, तबे एकरा बुझाई कि तारा मैदान लागल बा ना। तनी देखो तो इन कैसे पूछो तारी। साचू हम कहता नु एकरा मुहावा में हग दो तबे साली के बुझाई कि हाँ तारा मैदान लागल बा। समझ गइल? ढेर अति कैलू हो दादा। अब का उनकरा संगे हगबू रे? उनकरो के हगे दो, बहुत देर से उनकरा मैदान लागल बा। न त लोटावा के पेनिया तारा गोड़िया में ढुका दिहे न ठंडा जाई। बुझत नहीं खफी न तोने सट हमारा फेरिया। अच्छा तो तहारा हगे के समय फीलिंग आवत। तनी बतैबू ना, तनी बतैबू हमारा अबे जाने के बा। अबे अगर ना बतैलू तो ए भैया हम कसम से कहतानी एकरा गाड़ी में हम लाड़ी हम पेल दे।